नमस्कार, हम हई अनूप नारायण सिंह। और आज जौना विषय पर रउरा सभे से बात करे आइल बानी, इ विषय बा गांव। गांव याद आवत हुई, अपन घरों याद आवत हुई। गांव के ब्रह्म बाबा, छठी मैया और तमाम देवी देवता भी याद आवत हुई हैं, जौना के रउरा हम शहर में रोजी रोटी के जुगाड़ में आवे खातिर छोड़ के चल आइल बानी सन। साथे साथे अपन संवेदना, अपन दर्द, अपन खेत, अपन लोग, रिश्ता नाता सब पीछे छूट गइल बाटे। कोरोना जैसन दर्द में भी हम रउरा अपना गांव में वापस ना लौट पैनी। सोची कि का कमाए आई रही सन आ का गंवा बैठनी सन। शायद गांव के लौटे खातिर रउरा लगे हमरा लगे समय नहीं खे। हम गांव हई और हमार दर्द बटे कि जे कोई भी हमरा के छोड़ के गईल उ राम खानी 14 वर्ष के वनवास काट के भी वापस ना आईल। आजो माई रोवत हुई हैं, बाबूजी दुआरा पर टकटकी लगा के देखत हुई हैं कि शायद हमर बबुआ लौट के चल आवस। लेकिन लौटे के तो सवाले नहीं खे, काहे कि भरपेट भोजन, बढ़िया कपड़ा आ बढ़िया जिंदगी तो शहरे में मिली। गांव में लौट के का हुई? काहे ला सुकून तलाशल जाओ। आई चल के अपना गांव में फिर से वही दुनिया में रच बस जाइल जाओ। सोचेम जरूर, प्रयास हमार बाटे। एगो मुहिम बा अपना गांव से रउरा के और तमाम लोग के जोड़े के, जे अपना गांव के भूजा, अचार, रिश्ता नाता, दिया ढिबरी, ओसारा, ओढ़ना बिछौना, खटिया चौकी, नाच नाटक, नौटंकी सब भुला गइल बाटे। जे मॉल में आके अपना गांव के उ गुरही जिलेबी वाला बाजारो भुला गइल बाटे। याद करम जरूर कि का लेवे आई रही आ का खो देनी।